हाँ, तो संगवारी हो देख सकत हा मोर घर, आप मन देखो इंटरव्यू में। और ये भैया के नाम दीपक, और भैया के नाम अर्जुन, और भारी हाइटेड है, बहुत मजा ही ऐसे लागत है, हमन छाती तक आत हमें। और तो ये हरे भाई हमर साहिल भाई घर, साहिल केवटिया आप लोग जानते हो इसे। तो ये भाई घर। तो भाई लोग, आप लोग देख सकते हो कि साहिल भाई हमारे साथ में है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। भैया मन के बहुत बहुत धन्यवाद, भाटापारा से आए हैं हमारे यहाँ में और स्वागत है हमारे गांव में। हाँ, आशीष बाबा जरूर आवा आप मन घूमे। आशीष बाबा तो मोर का जरूर मिल के जाहा। और इतवार के जल्दी आ भाई। बाजार ही थे। हाँ, तो संगवारी हो देख सकत हा मोर घर, आप मन देखो इंटरव्यू में। और ये भैया के नाम दीपक, और भैया के नाम अर्जुन, और भारी हाइटेड है, बहुत मजा ही ऐसे लागत है, हमन छाती तक आत हमें। और ये देख सकत हा हमारे फूल है, ये में फूल नहीं फूले। और एती हमारे फूल है, एती मिर्चा सुखात है। नोनी बिक्कट भागत है। नोनी हाँ, भागत है, ओकर को लेगत हन दा। ओकर नाम मैं भुला रहा, का नाम रे? सीएनसी, सीएनसी नाम, इंग्लिश वाला नाम है। और आप मन देख सकत हव, एती हमार कुकरी मन बिचक गे देख के। और एती कोलाबारी नल, सरकारी नल, कभू कभू पानी आथे, कभू नहीं आथे, सरकारी जानथा तो। और वो बिही, बस यार, अतके अच्छे हमर घर। और ओती देखत हव, ओती दिखत होही। ये सब अतका, एमन हमर कोई ना है, सब आन के। सब हमर बांटी के, बांटी हमर वीडियो में देखो, तब बांटी बताए हन। अउ आगे चला नहीं, आगे छत में देखात हन आप मन ला। भाई, हमर छत में लेगत थी। तो भैया मन आत हन पाछू पाछू। अबे दे, ये हा बारिश में बचे बर तोप के इसे रखे हन हमन। ये दे, पानी वानी आजकल गिरथे ना, बेंदरा मन कूद देथे, हमर तो भाई बेंदरा यार कूद देथे, त फेर छनही चलाब चाले लागथे। आजकल कहाँ खपरा बनाथे, सब ईटा वाला हो गए। त देख सकत है एती के नजारा मन ला। एती से खोले ना। हाँ दे, ऐसे करके बतात हन। सीधा खोले ना। एती हाँ, ऐसे सीधा जहा ना, त सिधखोल पड़ही। हमन एमा जाथन, 2 किलोमीटर पड़थे रास्ता हा, त हमन एमा जाथन। हमन ऐसे घूम के आए। अउ रास्ता में जाबे संगवारी हो तो 7 किलोमीटर ऐसे पड़थे हमर गाँव ले। 6, 7 नहीं तो 4 पड़थे, मोला तेके अंदाजा नहीं है। अउ एमा जाबो पैदल त 2 किलोमीटर पैदल झुंझाट ले जाब लगी खोलियल फेर। अउ हाँ, वो दिखत नहीं है। और वाच टावर दिखत है हमारे सिर बाबा के, लेकिन आप मन नहीं दिखत होही। दूरबीन लागे। अउ ये दे यार हमारे बस नानकन घर, नानकन छत। अउ मेरे सोचत हव का ये है, किसे के कहते हैं, हम छेना तो पा है। छेना थोपे है दई मन, तेला एमा सुखोए हन, नहीं तो तोपे हन पानी वानी बा। अउ दे अभी रेती वेती गिरवाए हन, अउ दे बाउंड्री हमर देखे हो तेला, प्लास्टर सर का बाबा चिकन करावा देखत हते। त अउ बतावा का? अउ बतावा। बतावा का? हमन डायलॉग। तो आप मन साहिल कंवर ते वाइन्स करके ना यूट्यूब चैनल है, वहाँ मोर जाके चेकआउट जरूर करे। ज्यादा लंबा नहीं यार, ये देख कैसे हो गए। हो गया ना, मैं जानत रही तो कि हाँ, वही चला दे। हाँ, वो अब हो गया, हो गया। हो गया। जैसे बैटरी लो हो गई यार, तो हुआ आँखें कान मुंदा थे, तो जल्दी जल्दी बताया था। महान। ये देख लो, चारों को देख सकते हो, देख सकते हो, देख सकते हो। पूरा नजारा भाई मस्त है ऐसे। हमर गाँव मस्त है, जंगल यार, जंगल गाँव वन ग्राम में पूरी कोन लिखाथे। हमरे गाँव में फॉरेस्ट गार्ड है। सिद्ध बाबा गे रहा ना अभी, यहाँ आ रही साथ से हाथी। वो साइड। हाँ, अभी गे रहा ना, नहीं, नहीं, गे रहा ना, हाँ, इतनी नहीं आए। गे रहा ना, ते साइड आ रही से सिद्ध बाबा। सिद्ध बाबा आथे, संगवारी हो, देखे नहीं हो हाथी ता, जरूर आ सकथा, हाथी देख सकथा, और सेल्फी वेल्फी ले सकथा। अब जानवर, बड़े जानवर कोनो नहीं है। इंसान। हाँ, ये बात सही है। हाँ, पूरा नुकसान। ये सूरा बहुत आथे, सूरा, जंगली सूरा पूरा खेत खार ला बर्बाद करके रख देथे। बरहा के। हाँ, बरहा के थाना में। बरहा, ना, वही बर्बाद कर देथे। कल सरकारी अप्लाई करथन यार, आवेदन प्रधानमंत्री वाला 2000 मिलथे नहीं, नहीं मिले। त हमन कर रहे ना, फिर मिले नहीं है, दई गाई देथे, फिर मिले नहीं के। त मिलही कभू। ले संगवारी हो, चार्जिंग नहीं, 6 मिनट की वीडियो बन गए है। और आप मन देखा, आशा करत है कि आप मन ला अच्छा लगिस होही, और अच्छा लगिस होही कमेंट करा, मोरो व्लॉगिंग वाला चैनल स्टार्ट करा। आप मन किया तो जरूर बना, जल्दी कमेंट करा। त संगवारी हो, मिलथन मोर वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी जावा, अभी जाके देखा।